29 मई 2026 के इस शुक्रवार साधारण दिन ना बा। आज के दिन धन, भाग्य और परिवार से जुड़ल कई बड़ा संकेत दे सकेला। बहुत लोग बिना सही समय जानले शुभ काम शुरू कर देना और बाद में काम रुक जाला, पैसा फंस जाला, चाहे मानसिक तनाव बढ़ जाला। और यही बीच आज कुछ राशियन पर माता लक्ष्मी के विशेष कृपा बन सकेला, रुकल धन वापस मिल सकेला और अचानक शुभ समाचार भी सुनाई दे सकेला। आज के सही राहु काल, शुभ मुहूर्त, तिथि, नक्षत्र और पूरा राशिफल जानले बिना दिन शुरू मत करी, काहे कि आज के ग्रह नक्षत्र के प्रभाव सीधा तोहार मेहनत, धन और मानसिक शांति पर असर डाल सकेला। तो वीडियो के आखिर तक जरूर बनल रही, काहे कि आज के पंचांग में एगो ऐसन शुभ समय बा जवन खरीदारी, नया काम और धन से जुड़ल फैसला खातिर खास शुभ समय मानल जा रहल बा। नमस्कार दोस्तों, तो हम लोगन के स्वागत बा हमारे चैनल पर। माता लक्ष्मी, भगवान विष्णु और शुक्र देव की कृपा तो हम लोगन पर हमेशा बनल रहे। दोस्तों, सनातन धर्म में पंचांग के बहुत विशेष महत्व मानल गईल बा, काहे कि पंचांग हमनी के खाली तारीख ना बतावेला, बल्कि शुभ समय, अशुभ समय, ग्रह नक्षत्र और दिन भर के आध्यात्मिक प्रभाव के जानकारी भी देवेला। तो यही से आज के ये वीडियो में हमन के जाने के 29 मई 2026 शुक्रवार के पूरा पंचांग दिल्ली के हिसाब से आज के तिथि, नक्षत्र, करण, राहु काल, शुभ मुहूर्त, चौघड़िया और सभे राशियन पर आज के विशेष प्रभाव। तो सबसे पहले आज के सुविचार: धैर्य, मेहनत और सच्ची भक्ति, ये तीन चीज इंसान के टूटे ना देला। अगर ये सुविचार दिल के छू गई लोग तो कमेंट में जय माता लक्ष्मी जरूर लिखिए। अब बात करें कि आज के पंचांग के। आज के महीना चल रहा बा ज्येष्ठ मास। आज शुक्ल पक्ष के त्रयोदशी सुबह लगभग 9:50 तक रही। ओकरा बाद चतुर्दशी तिथि शुरू हो जाई। आज के वार बा शुक्रवार। शुक्रवार माता लक्ष्मी, शुक्रदेव और सुख समृद्धि के दिन मानल जाला। अगर संभव होखे तो आज माता लक्ष्मी के सामने घी के दीपक जरूर जराई। सफ़ेद मिठाई, खीर आ मिश्री के भोग लगावल शुभ मानल जाला। आज के नक्षत्र लगभग सुबह 10:38 तक स्वाति नक्षत्र रही। ओकरा बाद विशाखा नक्षत्र शुरू हो जाई। स्वाति नक्षत्र व्यापार, नई सोच और समझदारी से फैसला लेवे खातिर शुभ मानल जाला। आज के करण रही तैतिल करण, ओकरा बाद गौर करण शुरू हो सकेला। अब बात करें के सूर्योदय और सूर्यास्त के। आज सूर्योदय हुई सुबह 5:24 पर और सूर्यास्त हुई सांझ 7:13 पर। आज चंद्रमा तुला राशि में संचरण करेंगे। एक कारण आज लोगन के ध्यान रिश्ता, संतुलन और व्यवहार पर ज़्यादा जा सकेला। अब जाने के आज का शुभ चौघड़िया। लाभ समय रही सुबह 7:08 से 8:51 तक। अमृत समय रही सुबह 8:51 से 10:35 तक। शुभ समय रही दोपहर 12:19 से 2:02 तक। दोबारा सुनिए लोगन, शुभ समय रही दोपहर 12:19 से 2:02 तक। अगर तुम लोगन नया काम, खरीदारी, निवेश चाहे क्यों जरूरी फैसला करे के सोचत बना तो ये समय शुभ मानल जा सकेला। अब बात करें कि खास शुभ मुहूर्त के।
आज के ब्रह्म मुहूर्त रही भोर लगभग 3:37 से 4:19 तक। इस समय जप, पूजा पाठ, साधना और पढ़ाई खातिर बहुत उत्तम मानल जाला। आज के अभिजीत मुहूर्त रही दोपहर लगभग 11:51 से 12:45 तक। आज के विजय मुहूर्त रही दोपहर लगभग 2:20 से 3:14 तक। अब बात करें कि राहु काल और अशुभ समय के। आज के राहु काल रही सुबह 10:35 से दोपहर 12:19 तक। ये समय नया और शुभ काम करे से बचे के चाहिए। गुलिक काल रही सुबह लगभग 7:08 से 8:51 तक। और यमगंड काल रही दोपहर लगभग 3:46 से 5:29 तक। भक्तों, आज शुक्रवार के दिन माता लक्ष्मी की पूजा विशेष फलदायी मानल जाला। आज सांझ के समय घर के मुख्य द्वार पर दीपक जरूर जलाएं और माता लक्ष्मी के नाम से ये मंत्र बोलल जा सकेला। ओम श्री महालक्ष्म्यै नमः। मान्यता बा कि यह दिन सच्चा मन से पूजा करे से घर में सुख, शांति और समृद्धि बढ़ेला। अब जाने के सभी राशियों पर 29 मई 2026 शुक्रवार के विशेष प्रभाव। मेष राशि वाला लोग आज नया ऊर्जा महसूस कर सकेला। काम में सफलता मिले के योग बनत बा। वृषभ राशि वाला लोग आर्थिक फायदा के योग मजबूत बा। रुकल धन वापस मिल सकेला। मिथुन राशि वाला लोग के बातचीत सोच समझ के करे के जरूरत बा। काम में कोनो नया जिम्मेदारी मिल सकेला। कर्क राशि वाला लोग खातिर परिवार से खुशी मिले के योग बा। घर के माहौल सुखद रह सकेला। सिंह राशि वाला लोग आज मान सम्मान पा सकेला। नेतृत्व क्षमता मजबूत रही। कन्या राशि वाला लोग खातिर मेहनत रंग ला सकेले। नया अवसर मिले के योग बा। तुला राशि वाला लोग आज संतुलन बनौले रखे। भावना में आके फैसला मत लेही। वृश्चिक राशि वाला लोग खातिर पुरान समस्या के समाधान निकल सकेला। मित्र से सहयोग मिले का योग बनत बा। धनु राशि वाला लोग आज यात्रा, सिखल और नया योजना में सफलता पा सकेला। मकर राशि वाला लोग अनुशासन बनौले रखे। धीरे धीरे प्रगति मिले के योग बा। कुंभ राशि वाला लोग के अचानक शुभ समाचार मिल सकेला। रुकल काम आगे बढ़ सकेला। मीन राशि वाला लोग आज भक्ति में मन लगाए। मानसिक शांति मिले के योग बा। अब एगो जरूरी सूचना, ई पंचांग वैदिक ज्योतिषीय गणना और सामान्य मान्यता पर आधारित बा। हर आदमी के कुंडली, स्थान और ग्रह दशा अलग होला। यही से परिणामों अलग हो सकेला। तब क्यों जरूरी फैसला लेवे से पहले योग्य विशेषज्ञ के सलाह जरूर ले लें। तो दोस्तों, ये रहल 29 मई 2026 शुक्रवार के पूरा पंचांग दिल्ली के हिसाब से। अगर वीडियो पसंद आई लोग है तो वीडियो को लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें और कमेंट में जय माता लक्ष्मी जरूर लिखें। धन्यवाद। तो हम लोगन के दिन शुभ, मंगलमय और खुशियन से भरल रहे।